स्पीकरच्या मॉनिटरला ऑर्गन कमी आणि व्हॉइस जास्त पाहिजे. अमितच्या मॉनिटरला 430 धीरे
महाद्वारी परतगाळी मठांतु वासस्थान परतगाळी मठांतु वासस्थान परतगाळी मठांतु वासस्थान हरिचरण गुरु चरण आमचे ध्यान धीर गंभीर नम्र शांत वदन धीर गंभीर नम्र शांत वदन सत्कर्माचे सुबोध हेची कथन सिद्धयोगी श्रीमद विद्या तीर्थ स्वामी सिद्धयोगी नमामि
विद्याधिराज तीर्थ Let's come स्वामी inside. Look, your business can run without you. You just बहुत need अच्छे। proper systems and strategies to make it possible for you. There are only 8 core functions of any business in this whole world. What I have done to run my business completely without me is that I strategically set up the 8 core function of the business with proper systems and process. And these 8 core functions have helped me grow my business from nothing to almost 100 crores in just last 5 years. These 8 core functions are like marketing, sales, operations, etc. You might not even be thinking about them in a strategic manner. Today, it might गुरु चरण कदाति परम पावन चरण सगम जगम गुरु चरण कदापि परम पावन गुरु वचन दूर करता अज्ञान गुरु वचन दूर करता अज्ञान सिद्ध योगे श्रीमद विद्याधिराज तीर्थ स्वामी सिद्ध योगे दयति वर्य नमामि श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी श्रीमद विद्याधिराज तीर्थ स्वामी श्रीमद विद्याधिराज तीर्थ स्वामी the
संसाराचा खेळ आलीला वेळ मुहूर्ताची पंढरीस जातो जातो पंढरीस जातो पंढरीस जातो जखा Yokohama, celebrating motoring lifestyle. When you are chasing deadly वैष्णवांचा पंढरीस जातो जातो पंढरीस जातो पंढरीस
कृष्ण ने भगवत गीता में कहा तो है, मनुष्यता के लिए कुछ ऐसा काम स्तुति ते ननिंद जय जय रमा रमण हरि गोविंद रमा रमण हरि गोविंद जय जय राधाधर मधु मिलिंद जय जय राधाधर मधु मिलिंद राधाधर मधु मिलिंद
ऑर्गन आणि पेटी खूप शार्प झाली, थोडी कमी चालली. ऑर्गन द्या अजून थोडं. आणि मला तबला थोडा द्या अजून, पक्काच थोडा कमी. रे दा रे दा ना
मेरे गुरु भीमसेन जी और लता दीदी दोनों ने गाया हुआ एक गाना। श्रीनिवास खळे काका याचे संगीतकार आहेत। राम श्याम गुणगान या अल्बम मधलं हे गाणं। श्री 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 विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की जय, जय गुरु महाराज की, गोकर्ण मठ संस्थान की। शिखर से बाजे रे
ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮಾರ್ ನಮ್ಮ ಮಾನಿ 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 ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮಾರ್ तोरुता है जय मेलो जय जय निकुत जय कागरा धन्य तोरुता है जय मेलो जय जय निकुत जय कागरा धन्य तोरुता है जय मेलो जय जय निकुत सजन साधु पूजे मेरे मच के दिन मिलते भाग्यदा लक्ष्मी सौभाग्यदा लक्ष्मी माने सौभाग्यदा लक्ष्मी माने सौभाग्यदा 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 लक्ष्मी भाग्यदा लक्ष्मी माने सौभाग्यदा लक्ष्मी तुम्हारे मन कामया सिद्धि तोरे कनक दृष्टिया करे तुम्हारे मन कामया सिद्धि तोरे कनक दृष्टिया करे तुम्हारे मन कामया सिद्धि तोरे दिनकर कोट तेज दियो दिनकर कोट तेज दियो दिनकर कोट तेज दियो दिनकर कोट जनक राजना कुमारी भाग्यदा लक्ष्मी माने सौभाग्यदा लक्ष्मी नम माने सौभाग्यदा लक्ष्मी नम माने सौभाग्यदा लक्ष्मी नम माने सौभाग्यदा लक्ष्मी
ಹರಿಸಿ ಶುಕ್ರವಾರದ ಪೂಜೆಯ ವೇಳೆಗೆ ಸಕಲ ತುಪ್ಪದ ಕಾಲುವ ಹರಿಸಿ ಶುಕ್ರವಾರದ
रे
ईश्वर जसा प्रगटला तसा विटेवर निराकार तो निर्गुण ईश्वर जसा प्रगटला तसा विटेवर उभय ठेविले हात कटीवर उभय ठेविले हात कटीवर तुझा चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा विठ्ठल
बोलची पळी
भेदभाव सारे रूप नाही भेदभाव गाऊ नाचू सारे हो गाऊ नाचू सारे हो निसंग गाऊ नाचू सारे हो निसंग देवादीच्या दारी आज रंगला रंग देवादीच्या दारी आज रंगला रंग टाळ बोलचे कळेला नाच माझ्या संग जनसेवे माई काया जिजवावी जनसेवे माई काया जिजवावी काया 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 जनसेवे माई काया जिजवावी काया जनसेवे पायी काया जिजवारी जनसेवे माई काया जिजवावी घाव सोसुनिया मेरी जवानी घाव सोसुनिया मेरी जवानी ताल देवनिया ताल देवनिया बोलतो मृदंग ताल देवनिया बोलतो मृदंग देवादीच्या दारी आज रंगला रंग देवादीच्या दारी आज रंगला रंग टाळ बोलची कळेला नाच माझ्या संग ब्रह्मानंदी देह बुडून जाई ब्रह्मानंदी देह ब्रह्मानंदी देह ब्रह्मानंदी देह बुडून जाई एक एक खांब वार करी होई एक एक खांब वार करी होई कैलासाचा नाथ कैलासाचा नाथ झाला पांडुरंग कैलासाचा नाथ झाला पांडुरंग देवादीच्या दारी आज रंगला रंग देवादीच्या दारी आज रंगला रंग टाळ बोलची कळेला नाच माझ्या संग टाळ बोलची कळेला नाच माझ्या संग देवादीच्या दारी आज रंगला रंग
पांडुरंग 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 श्री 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 संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाधीश परम पूजनीय श्री विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की ಗುರುವರ್ಯಾಲೆ ಆಶೀರ್ವಾದ ಮಾಗುನು ಕಲಾವಿದಲ್ ಬದಲ 2 ಮಿನಿಟ್ ಉಲ್ಲೋಚಕ ಅವಕಾಶ अनुमती मागता संगीत क्षेत्राचे दोन्ही अमूल्य रत्न आज ही वेदिकेर आसच वाग्देवी सरस्वतील कृपेनं सरस्वतील आशीर्वाद असलेरी आणि तांगेले स्वप्रयत्न स्वसाधना असलेर मात्र असल एक अत्यमोघ कार्यक्रम दिवचाक साध्य जाता आमका तांणी दोग कलाविदान आनंद भाटे आणि राहुल देशपांडे सरान थोड्या वेळाक पाळल्यार बसून संगीत लोकांत होरनो हेता तेता खेळोनो थोड्या वेळ वापास आणि आता पर्तकाळी जीवोत्तम मठांत हाणसोळे इतले वेळ आम्ही खंय आशिल्ले संगीत लोकांत कशी खेळ्ळे म्हणून आमकां गोतना तशी आम्ही भावपरवश जावन मंत्रमुग्ध जावन हे संगीत लोकांत उरले म्हणताना असल एक कलाविदा बदल 2 उतर उरले ना जाल्यार ते खंडीत चुकी जाता जाल्यार तांकां कोंकणी कन्नड कळना गुरुवर्याल अनुमती घेवन 2 उतर हिंदीन उलोवचे प्रयत्न करता संगीत एक शेय है संगीत एक शेय है जो कल भी था आज भी है और कल भी रहेगा संगीत एक शेय है जो कल भी था आज भी है और कल भी रहेगा ऐसे समुंदर जैसे संगीत से चुने हुए कुछ अनमोल गीतों के साथ आज
आनंद भाटे जी और राहुल देशपांडे जी ने आज अभंग और भजन को पेश किया है। दूध में पड़े चावल को ही हम खीर कहते हैं, दूध में पड़े चावल को ही हम खीर कहते हैं। आप जैसे संगीत अभिमानी मिले तो उसे हम अपनी तकदीर कहते हैं। दूध में पड़े चावल को ही हम खीर कहते हैं। आप जैसे महान कलाकार हमें मिले, सुनने मिले तो उसे भी हम अपनी तकदीर कहते हैं। चांद सितारों के आने से आसमान चमकने लगता है, चांद सितारों के आने से आसमान चमकने लगता है। आप जैसे मेहमानों के आने से ये महफिल चमकने लगता है। ये हमारा भाग्य है, ये हमारा सुकृत है, ये सौभाग्य है कि आप जैसे महान कलाकारों की पांडित्य हमें सुनने मिला है। ये अद्भुत संगीत हमें सुन के हमें बहुत ही खुशी मिली है। आप सबको हम गोकर्ण पर्तकाली मठ की तरफ से अनंत अनंत धन्यवाद समर्पण कर रहे हैं। हांगेल एक सान परिचय तुमगेले दिवचे प्रयत्न करता। म्हाका पयलेची सांगल्या चड सांग नाकाची म्हूण फर्स्टाक क्षम मागता जगदीश मामाले। हांणी केलेली साधना आज एक दीस नाही आणि एक वार हांव हे पोडियमार राबलतकी ते सांगून एंड जायना। तितले चंद, तितले अद्भुत बायोडाटा आसा जालतकी एक दोन कोण सांगचे प्रयत्न करता। आनंद भाटे हांणी शिक्षणांतू इलेक्ट्रॉनिक्सांतू BE करून कंप्युटर सायन्सांतू M.Tech केल्या। भारतरत्न पंडित भीमसेन जोशीले शिष्य जावचे सौभाग्य तांकां मेळ्ळेलें आसा। सरस्वती दयेन तांगेल आज्जो पिज्जो बापाय अशी वंश पारंपर्य जावन संगीत म्हणल्यार रक्तगत जावन आयल्या। आपणेल बापाय आनी संगीताचे गुरु चंद्रशेखर देशपांडे हांगेल मार्गदर्शनांतू बालगंधर्व शैलीली नाट्य संगीत हांणी प्रस्तुत केले। ऑल इंडिया रेडिओ आणि TV माध्यमांतू जनप्रिय जाले। गुरु पंडित यशवंतराव मराठे हांगेलेगी हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत शिक्षण घेवन नंतर पंडित रविशंकर, उस्ताद अल्लाह रखा खान, उस्ताद जाकीर हुसेन असल एक महान व्यक्तीक साथीक घेतले। संगीताचे विविधता जलतसले ख्याल, ठुमरी, भजन, नाट्य संगीत, अभंगांतू आपणेल प्रावीण्य तकसने म्हणून दाखयले। हांणी बालगंधर्व म्हणले फिल्माक 2011 बेस्ट प्लेबॅक सिंगर जावन नॅशनल अवॉर्ड घेतल्या म्हणून सांगच्याक मस्त खुशी दिसता। नेदरलँड, स्वित्झर्लंड, अमेरिका, जर्मनी, ऑस्ट्रेलिया अशी सांगता गेले रे आनीक मस्त देशांतू हांणी वचून कार्यक्रम दिवन तांगेल पांडित्य दाखयल्या। असल एक संगीत साधक, असल एक संगीत आराधक वेदिकेर आसाची तुमगेले घट्टी चप्पाळेन स्वागत कर तांकां धन्यवाद दिता। आनंद भाटेजी ऑन स्टेज। तांगे सांगाती आज हे कार्यक्रमाची चंदाय वाडयली राहुल देशपांडे पुणे हांणी पुणेचे ख्यात हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतकार वसंतराव देशपांडे हांगे लेगी हांणी संगीत शिकले। मस्त आसक्त आशिल्ले तसल हांणी प्रारंभातूची पंडित गंगाधर बुवा पिंपलखरे हांगे लेगी आनी डॉक्टर मधुसूदन पटवर्धन हांगे लेगी मार्गदर्शन घेतले। संगीताभ्यास करून नंतर कला सरस्वती श्रीमती हांगे लेगी संगीत शिक्षण घेतले। ताजी संगातीची तबलांत भी आसक्ती आशिल्ली तसल हांणी उषाताई चिप्पलकट्टी हांगे लेगी आनी पंडित मुकुल शिवपुत्र हांगे लेगी तशीची सुरेश नायक हांगे लेगी तबला भी शिकले। हांगेल संग्रहांतू ख्याल, तपख्याल, गझल, अभंग, भजन, नाट्य संगीत, भावगीता असल ओट्टूची आमकां आयकुच्याक मेळटा। फिल्म प्लेबॅक सिंगर जाले तसल हांणी मस्तीतले फिल्माक, नाटकाक संगीत दिल्या। तशीची हांणी मस्तीतले नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलार कार्यक्रम दिला। हांगेल पांडित्याक, हांगेल प्रतिभेक मास्टर दीननाथ मंगेशकर प्रशस्ती आणि कोत्रुद भूषण प्रशस्ती मेळ्ळ्या म्हणून सांगच्याक मस्त खुशी दिसता। घट्टी चप्पाळेन धन्यवाद समर्पण करता राहुल देशपांडे पुणे। आजी पकवाजदार आसाची ओमकार दलवी। ओमकार दलवी हांणी एक अद्वितीय, अप्रतिम, प्रतिभान्वित पकवाज वादक।
सान प्रायेरीची तांगेल बापाई श्री मधुकर दलवी हांगेलेगी प्रारंभिक शिक्षण घेऊन तदनंतर पंडित भवानी शंकर हांगेलेगी पक्वास तरबेती घेतले. कडेरी ताळयोगी पंडित सुरेश तलवालकर हांगेलेगी गुरुशिष्य परंपरेंतू पद्धती त्या पद्धतींतू शिक्षण घेतले. अशीची नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलारी मस्तीतले कार्यक्रम दिले. तांगेल पांडित्याक मस्तीतले गौरव सन्मान प्रशस्ती तांकां मेळ्ळेले आसा. असले एक व्हड कलाविद वेदिकेर आसा. आमी तांकां धन्यवाद समर्पण करया. ओमकार दलवी ऑन पक्वास. धन्यवाद. हे कार्यक्रमांतू तबलारी पांडुरंग पवार हांणी सहकार दिल्या. पांडुरंग पवार हांणी तांगेल गुरु पंडित रामदासजी बोयर हांगेलेगी आनी तांगेले गुरुवर्या लेगी 6 वर्ष प्राये तुकुनू तांगेले तबला शिक्षण प्रारंभ केले. कठीण हटसाधना आणि परिश्रम कोरनू हांणी प्रभा अत्रे, उस्ताद शहीद परवेज, तशीची जयतीर्थ मेवुंडी, शौनक अभिषेकीजी, रघुनंदन पणसीकरजी, महेश काळेजी अशी घटानुघटी कलाविदांक तांणी साथ दिला आसा. असले एक श्रेष्ठ तबला वादक आमगेल वेदिकेर आसाची पांडुरंग पवार ऑन तबला. धन्यवाद. महेश विष्णू खानोलकर मुंबई हांणी वायलिनाचेर आशिल्ले. दिवंगत आचार्य जयलाल वसंत हांगेलेगी वायलिनांतू हिंदुस्तानी शास्त्रीय संगीत 11 वर्स तुकून तांणी शिकले. विदेशांतू आणि भारत देशांत मेळ्ळू 5000 किना चड वेदिके कार्यक्रम यशस्वी जावन दिलेली कीर्ती हांकां पावता. अनुराधा पोडवाळ, देवकी पंडित, रवींद्रनाथ, अरुण दाते अशी अनेक ख्यातनाम प्लेबॅक सिंगर्सांक वायलिनार साथ केलेली कीर्ती महेश हांकां पावता. वेदिकेर आसाची धन्यवाद समर्पण करया. महेश विष्णू खलोनकर मुंबई. वैविध्यमय ताळवादनकार जावन अपूर्व शणै द्राविड हांणी आमगेल्या सांगात उरले. हांणी एक नामांकित बहुमुख प्रतिभाशाली ताळवादनकार जावन आसाची. हांणी नाना मुले, पंडित रामदास पैसुले, रोहित मुजुमदार, कृष्णा मुसले हांगेले पुरा शिक्षण स्वीकारले. वैशिष्ट्यपूर्ण कलाविद जावन आशिल्ले तसल हांणी तबला, ढोलक, ढोलकी, पकवास, दफ अशी मस्तीतले इन्स्ट्रुमेंट्स प्ले करताची. सवाई गंधर्व महोत्सवात तसले अनेक प्रतिष्ठित उत्सवांत हांणी भाग घेवन टीव्ही शोस, रियालिटी शोस, फिल्म्स बॅकग्राऊंड म्युझिकांतू सहकार केल्या. असले एक अप्रतिम अद्वितीय कलाविद अपूर्व शणै द्राविड वेदिकेर आसाची. धन्यवाद. ऑर्गन आणि कीबोर्ड म्हणताचे आमी हाजेर आजी आमकां सहकार दिल्या अमित पाडेजी. महाराष्ट्राचे जमसंडेंतू जन्म जाल्ले तसल अमित पाडे हांणी संगीत क्षेत्रांतू एक साधक कलाविद. गुरु डॉक्टर BV आठवले, पद्मश्री तुलसीदास बोयकर, आदित्य ओक तसले अनेक नामांकित गुरु लेगी ऑर्गन शिक्षण घेवन लास्ट 10 वर्साच्यान म्युझिक अरेंजर जावन हांणी काम करता आसाची. प्रोफेशनल कीबोर्ड जाल तसल हांणी मराठी फिल्म्साक आणि मस्त श्रेष्ठ कलाविद महेश काळेजी, जयतीर्थ मेवुंडी, आनंद भाटे, राहुल देशपांडेजी, पद्मश्री शंकर महादेवन असले कलाविदांक हांणी साथ दिल्या. वेदिकेर आसाची ताळी पेटोवन धन्यवाद समर्पण करया. अमित पाडेजी ऑन ऑर्गन. आजी हार्मोनियम साथ दिल्ला आसा आमकां निरंजन लीले हांणी. निरंजन लीले हांणी एक सर्वश्रेष्ठ हार्मोनियम कलाकार जावन आसाची. पद्मश्री पंडित तुलसीदास बोरकर हांगे लेगी प्रीतीचे शिष्य जावन शिकताची. नंतर ख्यात गुरु जोशी हांगे लेगी शशिकांत शिंबेकर हांगे लेग भी हांणी हार्मोनियम शिकले. शिक्षण घेता घेताची अखिल भारतीय गंधर्व महाविद्यालय मिरजांतू डिस्टिंक्शन मार्क्साचेरी संगीत विशारद पदवी हांणी स्वीकारली. ऑल इंडिया रेडिओंतू महाराष्ट्र राज्याचे एकमेव A ग्रेड कलाविद म्हणच्याक आमकां मस्त खुशी दिसता. फिल्म्साक आणि अल्बम्साक हार्मोनियमाची म्युझिक दिलेले एक अपरूपाचे म्युझिक डायरेक्टर निरंजन लीले. 2008 प्यारेसांत घडिल्ले तसले वर्ल्ड म्युझिक फेस्टिवलांतू हार्मोनियम प्रस्तुत करून सेंट्रल हॉल ऑफ पार्लिमेंटांतू हांणी परफॉर्म केले. अनीश प्रधान, पद्मश्री शुभा मुदगल, लता मंगेशकर, गिरिजा देवी, पंडित बिरजू महाराज, उस्ताद जाकीर हुसेन, शंकर महादेवन, पंडित जसराजजी असले अथिरथ महारथांक हांणी साथ दिलेली कीर्ती निरंजन लीले हांकां पावता.
धीरूभाई अंबानी इंटरनॅशनल स्कूलान तो 18 वर्षांना चेडूवांक संगीत धारवतीत आशिल्ले तसले अपरूपाचे व्यक्ती संगीताचे शक्ती वेदिकेचेर आसाची तांकां आमी ताळी पेटोवन धन्यवाद समर्पण करया. द ग्रेट आर्टिस्ट निरंजन लीले ऑन हार्मोनियम. हे पुरा संत मंडळीनं आज हांगे येवन तांगेले संगीत प्रतिभा दाखयले. एक जाम पॅक ऑडियन्स म्हणत तितले क्राउड आज हांगा दिसता आसा. तसल एक ऑडियन्स तांडून हाडची तसल शक्ती साधन केले तसल कलाविदांक मात्र उरता. हे ಒಟ್ಟುलो कले साध्य जायना. तसल एक महान कलाविदान आयचे आमगेले ಹೊಡಸೋ ಮೇಲೆ पुण्यतिथी दिसू हांगा येवन संगीत सुद्धा ऐकूची भाग्य आमकां दिलें. गुरुवर्याल उपस्थितीन तो कार्यक्रम दिवचे भाग्य तांणी घेतलाय. हाजे बद्दल मठा तर्फेन समस्त श्रोत्र बांधवा तर्फेन अनेक पंत तांकां धन्यवाद समर्पण करीत तांकां अनंत अनंत धन्यवाद दिता. आता तांणी एक भैरवी सांगून कार्यक्रम संपताले. आपकी भैरवी सुनाने के बाद में आपसे रिक्वेस्ट करूंगा कि गुरुजी के सामने जाके आप प्रसाद लीजिए. धन्यवाद. थैंक यू. हांगेले भैरवी जाऊ भितरी गुरुवर्याले प्रसाद घेताची. ताजे नंतर हे वेदिकेचेरी बेंगळूरचे विलास नायक हांगेले चित्रकला प्रदर्शन पळोवत तसले एक भाग्य आमकां आसा. कोणी उठान वचनच कशी तुम्ही सकाळ तुकून सांगिल तेन्ना हे एक अमोघ अवकाश मिस करून घेऊ नकाची म्हणून रिक्वेस्ट केल्ले का तुम्ही इतले लोकांनी येवन हे कार्यक्रमाची गोडी घेतली की तशीची अनेक नॅशनल अँड इंटरनॅशनल लेवल आर्टिस्ट वेदिकेर येता. हे बी आमगेले काजी सौभाग्य पळोवचे. दय कोरून उपस्थित उरनु ते चंदाय पळया. विलास नायक बेंगळूरू आणि थोड्या वेळान वेदिकेर येता. धन्यवाद. भैरवी से पहले स्वामी जी के ऊपर एक रचना है जिसकी आपने मुझे भेजा है और आपने फरमाइश की है, तो एक झलक दिखा रहा हूँ और उसके बाद हम भैरवी सादर करेंगे. नमो नमो सद्गुरुनाथा, नमो नमो त्रिगुणातीता, नमो नमो सद्गुरुनाथा, नमो नमो त्रिगुणातीता, नमो नमो सद्गुरुनाथा, नमो नमो सद्गुरुनाथा, नमो नमो सद्गुरुनाथा, नमो नमो त्रिगुणातीता, नमो नमो सद्गुरुनाथा, नमो नमो त्रिगुणातीता,
यति द्वारकनाथा कर संजाता, यति द्वारकनाथा कर संजाता, विद्याधिराजयते महिमानन्ता, विद्याधिराजयते महिमानन्ता। नमो नमो सद्गुरुनाथा, नमो नमो त्रिगुणातीता, नमो नमो सद्गुरुनाथा, नमो नमो त्रिगुणातीता। दामोदर कुंड तीर्थ यात्रा श्रेष्ठा, दामोदर कुंड तीर्थ यात्रा श्रेष्ठा, अभिनव जीवोत्तमा गुरु पीठा, अभिनव जीवोत्तमा राम नाम जप यज्ञ कोटि लिखित वरिष्ठा, राम नाम जप यज्ञ कोटि लिखित वरिष्ठा। ग्रंथ सिद्धांत प्रभुत्व पारंगता, संपद पूर्ण शिष्य समस्ती, संपद पूर्ण शिष्य समस्ती, जगता भक्तात्मा अंतरदृष्टी, जगता भक्तात्मा अंतरदृष्टी, गुरुपाद पुण्यान ज्ञान सुदृष्टी, गुरुपाद पुण्यान करुणा वेद पारंगता, महिमा गणा वेद पारंगत, महिमा गणा स्वर्ण चातुर्मास्य आराधना, स्वर्ण चातुर्मास्य आराधना। नमो नमो सद्गुरुनाथा, नमो नमो त्रिगुणातीता, नमो नमो सद्गुरुनाथा, नमो नमो त्रिगुणातीता, नमो नमो सद्गुरुनाथा, नमो नमो सद्गुरुनाथा, नमो नमो सद्गुरुनाथा, नमो नमो
भैरवीने सांगता करणार आहोत.
अगा पुंडलिक वरदा पुंडलिक वरदा पुंडलिक वरदा अगा पुंडलिक वरदा दयकून कोणी उठायचा ना खाली 10 मिनिटा कार्यक्रम असता खाली 10 मिनिटा कार्यक्रम असा तश जाऊन दयकून कोणी उठायचा ना हे विशेष एक कार्यक्रम
कसं म्हूण फस्टाक सांगले रे ताजी क्युरियासिटी कमी जाता म्हणून सांगता ना एक सस्पेन्स ताजे खातीर आनी तूं विशेशता आसा म्हूण इतलें मात्र सांगच्या शकता दय करून बसा गेल्ले रे अशें जाल्लें म्हूण कळ्ळे नंतर तुमकां बेजार जातलो की असल एक हांव शो सोण आयिल्लो आहे असल एक कार्यक्रम हांव 10 मिनटां खातीर सोण गेल्लो आहे अशें तुमकां दिसतालें ताजे खातीर ते बेजार तुमकां जावच्या नज सकाळ तुकून एका फाटी एक खुशी गम्मत संतोश हें आमकां आज मेळ्ळेलें आसा हो आयज दिवस जो आसा एक अविस्मरणीय दिवस गोकर्ण मठ संस्थानाचे इतिहासा पुटान तो आयचे दिवस नोंदणी जाता हो दिवस कित्याक म्हळ्यार सकाळ तुकून रामदेवाल अलंकारू वीर विठ्ठल देवालाचे जे विशेष अलंकारू गंधलेपन रामदेवाक ताजे नंतर दिपोत्सव ताजी संगातीची सोमेल आशिर्वाद गुरुवर्याल कृपा पावसनान अशी उरचें वेदिके कार्यक्रम तशीची हांगा डॉक्युमेंटरी रिलीज बुक रिलीज तिरुपती तिम्मपोडियाल प्रसाद खावचे मेळचे भाग्य अशी इदू भाग्य वय म्हण प्रति एक आज मेळ भाग्यच आमगेलें हें एक सुयोग असल दिवस आनी मेळना तशी आमकां मेळ्ळेले आयचो एक व्हड श्रेष्ठ दिवस स्टार्टींग तुकून आमी हांगा पसून आयलेच आनी एक 10 मिनीट आमकां सहकार दिले रे आनीक विशेष कार्यक्रम तुमकां पळोवच्या मेळटा म्हूण सांगच्या रिक्वेस्ट करता आतां इतलो चंद जो एक कार्यक्रम जालो हे कार्यक्रमाचे स्पॉन्सरर्स जावन आसाची शामराव विठ्ठल कोऑपरेटिव्ह बँक हांकां संस्थाना वतीन धन्यवाद समर्पण ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ವಂದಿಸಿರೋ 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 ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ಪುರಾಣಿಕೋತ್ತಮ ಕುಲದಲ್ಲಿ ಜನಿಸಿ ಶ್ರೀ ನರಸಿಂಹನ ಭಕ್ತಿಯಂ ಪೂಜಿಸಿ ಪುರಾಣಿಕೋತ್ತಮ ಕುಲದಲ್ಲಿ ಜನಿಸಿ ಶ್ರೀ ನರಸಿಂಹನ ಭಕ್ತಿಯಂ ಪೂಜಿಸಿ ಚರಮಾಶ್ರಮಿಯಾದ ವಿರಕ್ತರ ಚರಮಾಶ್ರಮಿಯಾದ ವಿರಕ್ತರ ಶ್ರೀಪರ್ತಗಾಳಿ ಮಠಾಧೀಶರ ಶ್ರೀಪರ್ತಗಾಳಿ ಮಠಾಧೀಶರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ಸರ್ವೋತ್ತಮ ವಾಯುಜೀವೋತ್ತಮ ಜಗತ್ತು ಸತ್ಯ ತಾರತಮ್ಯವೂ ನಿತ್ಯ
ವಾಯು ಜೀವೋತ್ತಮ ಜಗತ್ತು ಸತ್ಯ ತಾರತಮ್ಯವೂ ನಿತ್ಯ ಭಕ್ತಿ ಇರಬೇಕು ಜ್ಞಾನಪೂರ್ವಕ ಮುಕ್ತಿಯೇ ನಿಜ ಸುಖವೆಂಬೀ ತತ್ವವ ತಾವರಿತದ ನಿಜ ಭಕ್ತರಿಗೆ ಪೇಳುತ್ತ ತಾವರಿತದ ನಿಜ ಭಕ್ತರಿಗೆ ಪೇಳುತ್ತ ಶ್ರೀಹರಿವಾಯುವಿಗೆ ಪ್ರೀತರಾಗಿ ಹರ ಶ್ರೀಹರಿವಾಯುವಿಗೆ ಪ್ರೀತರಾಗಿ ಹರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ಮೃದುವಚನದಿ ಮಧುಸೂದನ ಹರಿಯನು ಸದಾ ಸ್ಮರಿಸುವ ತಪೋನಿಧಿಗಳ ಮೃದುವಚನದಿ ಮಧುಸೂದನ ಹರಿಯನು ಸದಾ ಸ್ಮರಿಸುವ ತಪೋನಿಧಿಗಳ ಪದುಮನಾಭ ಹರಿ ಮೂಲ ನಾರಾಯಣನ ಪದುಮನಾಭ ಹರಿ ಮೂಲ ನಾರಾಯಣನ ಹೃದಯದಿ ಕಾಂಬುವ ಅಪರೋಕ್ಷಿಗಳ ಹೃದಯದಿ ಕಾಂಬುವ ಅಪರೋಕ್ಷಿಗಳ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ವಂದಿಸಿರೋ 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 ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ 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 ಯತಿವರರ विद्याधिराजतीर्थानां करकञ्जसमुद्भवम् विद्याधीश गुरुं वन्दे मधुविद्या प्रवृद्धये आम्ही गट्टी ताळी पेटवून स्वागत करूया वन अँड ओनली थंय सेल्फी स्टार्ट कर दय कोरनो कलाविदांका सेल्फी मारचे थंय वच्चा त्रास दिवचे ना तांकां सोडून दिवका तांकां फ्लायट थंय व्हॉलंटियर्सान सहकार दिवचे तांकां गौरवान पावोवचे बदल एक पण बसूंक येता हांवें हे सान कार्यक्रम जावचे वच्चे न्हू मस्त वेळ ना तशें जावन हे कार्यक्रम तुमी लक्ष दिवन पळोवका कॉन्सन्ट्रेशन दिवन पळोवका तशें देखून शांतता आनी बसका प्लीज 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 कोपरेट यस छे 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 सो आतां वन अँड ओनली ग्रेट फायन वर्क आर्टिस्ट आमचेगेलो वेदिकेर आसा विलास नायक बेंगळूर
पुरजनांस नमस्ते. स्वामीजींचे आशीर्वाद घेऊन मी हा प्रोग्राम सुरू केला. I think I am the first person to speak in RSB Konkani today. अर्थ म्हणतं या. So first painting मी आज केलंय गुरु स्वामीजीनी पंढरपुरांत चातुर्मास केले तेदा जंबू सवारी केलतेने. सो इट्स अ वेरी आयकॉनिक इमेज. त्या एक इमेज रिक्रिएशन करले मी ट्राय केलाय. सो आय एम अ सेल्फ टॉट आर्टिस्ट. हांगताना मी आर्ट काही व स्कूल जाऊन मी शिकल नाही. सा इट्स अ गॉड गिफ्ट अँड लॉट ऑफ प्रॅक्टिस ऑफ कोर्स. सो मस्त ಖುಷಿ ಅಂತ. ಆಕ್ಚುಲಿ ಜಸ್ಟ್ 5 दिन ಅದ್ದಿ मी अनेक ಕೊಂಕಣಿ ಸಮ್ಮೇಳನಂತ परफॉर्म करत होते. आज हितु प्रथम पुण्यतिथी महा संगम हितु परफॉर्म करले मस्त खुशी होता सा. So I will not take much of your time because I know it's already delayed. So I'm going to create one more painting for you guys. You want to see? Yes? Okay. We have the track 2 ready.
Okay, so गुरु स्वामीजींनी संन्यास दीक्षा दिला एक अगेन मस्त एक मेमोरेबल आणि डिफायनिंग मोमेंट सांगले होय ते त्या मोमेंट तुम्ही आज इथं रिक्रिएट करले प्रयत्न केलसा आणि एक लास्ट पेंटिंग फॉर द डे आय एम गोइंग टू डू ओके सो actually मी आधीच सांगत नाही कसल्या कारण but this time I will tell you. So this is going to be another very very special moment when Swamiji, Guru Swamiji, he went on a Gandaki Yatra, right? All of us have heard about it. So this will be my own way of depicting what he did at the Gandaki Yatra. Once again, thank you so much to all the organizers for actually thinking of inviting me here to perform for all of you, and my heartfelt thank you to each and every one of you once again, and thank you Swamiji, thank you for your blessings, thank you for your blessing always. Track 3 ready?
श्री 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 श्रीमद विद्याधिराज तीर्थ स्वामी गुरु महाराज की, विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की. आम्ही मस्तीतले कले पळयल्या जे असल एक विशेष कला आम्ही पळयला आशिल्लाय. अद्भुत ताका शब्द ना आम्ही गेले की एक स्पेशल टॅलेंट आज आमकां पळोवचें भाग्य गुरुवर्यान दिल बदल समस्त भजक बांधव आम्ही गुरुवर्याक अनंत अनंत धन्यवाद समर्पण करेत. आता विलास मामान गुरुवर्याला आशीर्वाद घेवचे वचका म्हूण हांव तांकां रिक्वेस्ट करता. ह्या संदर्भारी परमपूजनीय गुरुवर्य तांकां गौरव प्रसाद सन्मान रूप दिताची ते घेवन विलास मामान धन्य जावचे. आणि तुम्ही आता गुरुवर्य शीद फलमंत्र दिवच्याक रामचंद्र सभाभवनांत येताची दय करून शिस्तू पालन करीत गडबडी करना नशी तुम्ही हे प्रसाद घेवका. म्हाका दिसता काय एक म्हयन्याच्यान स्वाम्यान समयाक समाची देहाक विश्रांती घेतल्या अशें आमकां दिसना. तसो तो आम्ही एक दोन दीस चिके लेट कोण जेवलेरी लेट कोण न्हिदलेरी काही तोंदर ना अशी म्हाका दिसता. जश कोण आमकां प्रसाद दिवच्याक स्वामे तांगेले न्हीद सोडू तांगेले इतले टायर्ड शेड्यूल सकाळ तकून सांज पसून एक मिनिट रेस्ट ना निशी तांणी वर्क केलेले आसा भजका खातीर आमगेल खातीर. तेन्ना आम्ही गुरुवर्याल प्रसाद घेताना थोडे पेशन्सार वेट करून धुंगूळ घेना नशीची चंदायर घेवका अशी हांव तुमगेले रिक्वेस्ट करता. आतां पुरा लोकांक जेवण घेवका, जेवणा वचका, जेवण जाले नंतर फलमंत्रक्षत घेवचे येवका. फाल्याक देहशुद्धी करून घेनू म्हळ्यार न्हाव न्हू संध्या वंदन करून जानू घालून घेनू भटमामाला येवका. तांणी संकल्प करताची संकल्प केले नंतर मुद्रा धारणे आसा 9 घंटेच्यान मुद्र दिवच्या प्रारंभ जाता. श्री विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की जय. जय गुरु महाराज की. आवसु बापूसु गुरु आणि देव आवसु बापूसु गुरु आणि तेरी भक्ति दबरता. ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ವಂದಿಸಿರೋ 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 ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ.
ಪುರಾಣಿಕೋತ್ತಮ ಕುಲದಲ್ಲಿ ಜನಿಸಿ ಶ್ರೀ ನರಸಿಂಹನ ಭಕ್ತಿಯಂ ಪೂಜಿಸಿ ಪುರಾಣಿಕೋತ್ತಮ ಕುಲದಲ್ಲಿ ಜನಿಸಿ ಶ್ರೀ ನರಸಿಂಹನ ಭಕ್ತಿಯಂ ಪೂಜಿಸಿ ಚರಮಾಶ್ರಮಿಯಾದ ವಿರಕ್ತರ ಶ್ರೀಪರ್ತಗಾಳಿ ಮಠಾಧೀಶರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ. ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ವಂದಿಸಿರೋ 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 ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ ವಂದಿಸಿರೋ ವಂದಿಸಿರೋ